मेरे अज़ीज़ दोस्तों, आप सबको NAQ TV4 पर खुशामदीद। मेरे अज़ीज़ दोस्तों, आज हम एक नए प्रोग्राम के साथ आपकी खिदमत में हाज़िर हैं। मेरे अज़ीज़ दोस्तों, गुज़श्ता दिनों बन्नू छावनी पर एक होलनाक खुदकश हमले का वाक़या पेश आया। मेरे अज़ीज़ दोस्तों, दहशतगर्दी के ख़िलाफ़ हुकूमत पाकिस्तान जब भी बाज़ाब्ता किसी नए ऑपरेशन का ऐलान करने की कोशिश करती है, मगर उससे पहले ही चंद सियासी जमातें, चंद मजहबी जमातें इस ऑपरेशन अज़्म इस्तेहकाम की मुखालफत करनी शुरू कर देती है, जिसकी वजह से दुश्मनाने पाकिस्तान की हौसला अफजाई होती है, इन दहशतगर्दों की हौसला अफजाई होती है। मेरे अज़ीज़ दोस्तों, तहरीक तालिबान पाकिस्तान की दहशतगर्दी से कौन नहीं वाकिफ़। अज़्म इस्तेहकाम ऑपरेशन को शुरू करने से पहले ही इन दहशतगर्दों ने हमलों की शुरुआत कर दी और पाकिस्तान को गैर महफूज, गैर मुस्तहकम बनाने के लिए पाकिस्तान के फ़ौजी इदारों और सिक्योरिटी इदारों को टारगेट करना और उन पर हमला करना शुरू कर दिया। और बन्नू छावनी पर भी हमला इसी एक कड़ी कड़ी है। मेरे अज़ीज़ दोस्तों, अगर आप ज़रा सोचें, अगर ये बन्नू छावनी पर इन तहरीक तालिबान के दहशतगर्दों का हमला कामयाब हो जाता या फिर वो इस अपने मकसद में कामयाब होते, फिर सोचिए क्या होता। उनका टारगेट ये था बन्नू छावनी में असला डिपुओं पर हमले करना और उसको तबाह करना। अगर खुदा न खास्ता असला डिपो तक उनकी रसाई हो जाती, उधर हमला कर देते, फिर 70 और 80% बन्नू शहर धमाके की आड़ में उड़ जाता और जहाँ लाखों इंसानी ज़िया होती और माली नुकसानात होते, और उसके साथ ही पाकिस्तान में क्या हालात हो सकते थे, ज़रा सोचिए। इस वक्त पाकिस्तान में इत्तेफाक और इत्तेहाद की ज़रूरत है। आपस में गालम गलौज, एक दूसरे से हाथापाई करना और एक दूसरे के साथ नफ़रत और बुग़्ज़ के साथ बात करना और अपनी अना पर कायम रहना, अपनी मैं का पर पिरान रहना, तैयार रहना। ज़रा सोचिए, इन चीज़ों से पाकिस्तान की सलामती को क्या नुकसान हो सकते हैं। मेरे अज़ीज़ दोस्तों, हाल ही में दोहा कतर में अफ़गानिस्तान के अमन व अमान के बारे में एक कॉन्फ्रेंस हुई। इस कॉन्फ्रेंस में तालिबान इंतज़ामिया ने पाकिस्तान के ज़िम्मेदारों को यकीन दिलाया कि अफ़गान इंतज़ामिया अपनी सरज़मीन दहशतगर्दी से इस्तेमाल का सद्देबाब करेगी और भरपूर रोकने की कोशिश करेगी और पाकिस्तान से आने वाली शिकायत का इजाला करेगी। लेकिन इस कॉन्फ्रेंस के चंद रोज़ बाद ही बन्नू छावनी पर हमला एक पाकिस्तान के लिए खुला पैगाम है। वही दहशतगर्दी, वही अफ़गान सरज़मीन का इस्तेमाल, वही पाकिस्तान की ताकत के मराकज़, सिक्योरिटी और फ़ौजी पॉइंट पर हमला करना। लेकिन आखिरकार कब तक पाकिस्तान अफ़गान इंतज़ामिया को तवज्जो दिलाता रहेगा और यूँ पाकिस्तान
اس دہشت گردی کی جنگ میں اپنے افسر و جوان شہید کرواتا رہے گا اور فوجی جوان وطن عزیز پار قربان ہوتے رہیں گے۔ میرے عزیز دوستو، بنو چھاؤنی پر حملے کا افسوس اور مذمت کی جا رہی ہے، مگر کیا آپ نے کبھی سوچا ہے اس مرض کا علاج کیا جائے؟ اس کے اقدامات پر کبھی آپ نے سوچا ہے؟ نہ ہی اسٹیبلشمنٹ نے سوچا ہے، نہ ہی ریاست نے سوچا ہے، اور نہ ہی اس کے سدباب کے لیے کوئی سنجیدہ قدم اٹھایا ہے۔ جب بھی سنجیدہ قدم اٹھانے کی کوشش کی جاتی ہے، خیبر پختونخوا کی مذہبی اور سیاسی جماعتیں ان آپریشنز کی راہ میں رکاوٹ بن جاتی ہیں۔ جو مذہبی جماعتیں پاکستان بننے کی مخالفت تھیں، آج وہ پاکستان کے مامے اور چاچے بنے ہوئے ہیں۔ میرے عزیز دوستو، اس دہشت گردی کے پیچھے اور اس کی پشت پناہی کرنے والوں کو کون نہیں جانتا؟ اس میں انڈیا اور دیگر علاقائی طاقتیں مصروف عمل ہیں۔ کہاں کی حکومتیں، کہاں کی عدالتیں؟ میرے عزیز دوستو، ہمارا بقا و سلامتی کا یہی ایک راستہ ہے۔ اہل سیاست میں اور اہل ریاست میں اور اہل عدلیہ میں اتحاد و یکجہتی پیدا کی جائے اور ہم ایک دوسرے کو گرانے اور ہٹانے پر مصر ہیں۔ لہذا اب بھی وقت ہے ہم اپنی سیاسی مفادات کی بجائے پاکستان کی فکر کریں، اپنے اندر اتحاد پیدا کریں۔ یہی وہ وقت ہے، ہمارے فیصلے ہمارے آنے والے وقت کا فیصلہ کریں گے۔ ہمارے ہاؤس کو آرڈر کرنے کے لیے اپنی ضد اور انا کو قربان کرنا پڑے گا۔ یہی وہ عمل ہے جس میں ہم ملکی مفادات کا تحفظ کر سکیں گے، اور یہی وقت ہے ہم امن و سلامتی کے ساتھ پاکستان میں رہ سکیں گے۔ میرے عزیز دوستو، اللہ کرے ایسا ہی ہو۔ اگر آپ کو ہمارا یہ پروگرام پسند آئے، اس کو لائک بھی کریں، اس کو شیئر بھی کریں، کمنٹ سیکشن میں جا کر اپنا نظر خیال کرتے ہوئے NAQTV4 کو سبسکرائب کریں اور جاتے جاتے بیل آئیکن کو ضرور کلک کریں تاکہ ہماری آنے والی ویڈیو آپ تک پہنچ رہیں۔ اسی کے ساتھ ہمیں اجازت دیں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔